आज के रेसिपी में हमर करा गोंदली भाजी। गोंदली भाजी काला के मिक्सअप हे, देखा आप मन, गोंदली भाजी हे, भांटा हे, आलू हे, ये तीन चीज के जो है हमन आप मन ला मिश्रण बना के गोंदली भाजी संग कैसे बनाथे एकर रेसिपी, एला आप मन ला सिखाबो आज। संग में हमर करा मिर्चा कट गे हे, पताल कट गे हे, अउ सरसों के जगह में आज लेने हन जीरा, अउ हल्दी हे, एदे हल्दी हमर करा, अउ एहर हे नमक। कढ़ाई में तेल ला डाल डारे हन। अब एकर वेट करथन कि कब तेल ह हमर ठीक बतर में आ जाए अउ हमन मिर्चा अउ सरसों ल में झपा देबो, है ना? तो वेट करथन तेल के गरम होए के। तो संगवारी हो, हमर तेल ह गरम हो गए हे। अब एमे जो है हमन डाल देथन मिर्चा ला। मिर्चा ला डाल देन। अब एमे सरसों भी डाल देथन। सरसों ला भी डाल देथन। सरसों नहीं है, जीरा है। है ना, सरसों कह पारे रहेंव, गलती से मिस्टेक, गलती से मिस्टेक कर पारा था, क्षमा करिहा सखी संगवारी मन। त हमन जीरा ला लगा पारे हन सरसों के जगह में। हाँ, रूम में हो, रूम में। आप मन चाहा त सरसों ला भी लगा दिहा, कोई दिक्कत नहीं। रूम में, पुराना वाला में। अब हमन एकरा जो है आलू अउ भांटा अउ गोंदली पान, एला चुन खपट के राखे हन। हाँ। एला पानी में भिगो देत हन। भिगोए के बाद जो है पानी सरसर हमला कढ़ाई में झपाना है, ठीक है। तब तक के लिए का करथन, ये पताल ला जो है में छोड़ देथन ऐसे। तो संगवारी हो, आलू, गोंदली पान अउ भांटा ला पानी में चिभोर दे हन। चिभोरे के बाद जो है, ये जो हमर टमाटर कढ़ाई में पकत हे, तेमे हल्का नमक छिड़क देथन, हल्का नमक, हल्का नमक छिड़क दे हन। और जैसे कि मैं आप मन ल बतात हूँ, है ना, कि हल्का हल्दी देना है, ताकि पता मत चले, है ना, पता मत चले गोंदली भाजी ला कि मैं हल्दी देवाइसे। तो एमे हमन हल्का हल्दी डाल देथन, हल्का हल्दी डाल देन, चम्मच से थोड़े कम लागे, तो थोड़ा कन अउ गिरा दे हमें हल्दी ला, है ना। एकर बाद जो है एला चला देथन। अभी जो नमक डाले हो संगवारी हो, तो टमाटर, सिर्फ टमाटर एक बार ही नमक है ना, ध्यान रखे आप मन। काबर हमला पता नहीं है कि गोंदली भाजी ह चुर के पाके के बाद कतक जटकही, ओ हिसाब से नमक डालना है आप मन ला। ए, कैसे दिखत एकदम लोहा बतर पताल है। अब एमे डाल देना है आप ला हमर ये जो भाजी है, मेसरा भांटा के आलू के गोंदली भाजी के, तेला डाल देथन एमे ऐसे, है ना, ऐसे प्रकार के डाल देथन एमे। अब एला चला देथन, है ना, ऐसे जो हमें पेंच चला देथन, ऐसे दांव पेंच फंसाए हैं एमे। अच्छा से मिक्स कर देवा एला, अच्छा से एकदम मिक्स होथे संगवारी हो, देखत हा आप मन। अउ बतावा आप मन के का हाल चाल? लागत है कोरोना फिर बाढ़ही, फिर लॉकडाउन होही, त मास्क लगावा, घर में रहा, है कि नहीं? अपन आप ला सुरक्षित रखा, जम्मो कति तोप ढाक के रखनी करा। जाता है दियो किंदरना नहीं है। नवा साल शनिचर के दिन लगे संगवारी हो, ध्यान रखिया वो बात के, है कि नहीं? तो काकरो ऊपर शनि महाराज के कुदृष्टि पड़ गई, ते जान घलो डारही, तो ज्यादा टेड़वाए बर नहीं है, है कि नहीं? अब एमे कुछ नहीं करना है संगवारी हो, चुपचाप एला का करना है, हमला ढांक देना है। हमर तोपे के है कहाँ है, हमर तोपे के ए रहे, जरा से इसको तोप पार रहा हूँ मैं, क्षमा करिहा, इसको तोप दिया मैं, है ना। फिर आफ्टर 5 मिनट लेटर का करबो, मैं नमक डालबो, खोल के देखबो का हाल चाल हे। तब तक के लिए कुछ आने गोठ करबो। 7.5 मिनट हो गए हे। अब एला देखथन खोल के का हाल चाल हे। गजब हाल चाल हे। अब एमे का करबो हमन, नमक छिड़क देबो कदेवा। आप मन मोबाइल में ज्यादा पियर पियर दिखात हे, लाइट जलत तेकर बर दिखात हे। ये बात के टेंशन मत लिहा कि हल्दी ज्यादा डाल दे सर, हल्दी बिल्कुल भी नहीं है, शुरू में डाले गए थोड़ा सा मात्रा से ठीक हरे। बाकी जो पियर पियर दिखात हे, वो ह लाइट के रिफ्लेक्शन के वजह से, लाइट के प्रकीर्णन के वजह से, है कि नहीं, भौतिक की भाषा में। अब एमे नून ला डाल पाथन। ए देखत नून ला, सादा सादा दिखत, दाना दाना, टाटा नमक, देश का नमक, अइसने पहले विज्ञापन आए। तो एमे जो है नून ला हमन लगा पारे हन हल्का से, स्वाद अनुसार, मिठाई के हिसाब से, चीखे के हिसाब से। अच्छा, मान लेवा दरुहा आदमी मन गोंदनी रथिस त का होतिस? काला चाब के हो मुंह ला दिख रथिस। सोचने वाली बात है, है कि नहीं? अब लॉकडाउन लगत हे, तभो ले दरुहा आदमी दारू के जुगाड़ कर डारथे, पी डारथे अउ चखना खा डारथे। दुनिया में कुछ चले चाहे मत चले, लेकिन ओकर व्यवस्था जरूर चलथे, है कि नहीं? गजब वाला बात है नहीं संगवारी? अब कोरोना में जमो दुकान, राशन फासन, तीन तूफान सब बंद, लेकिन दरुहा के दारू ओपन। कहाँ ले कैसे जुगाड़ जमाथे? राज्य के मुख्यमंत्री छोड़ा, भारत के प्रधानमंत्री घलो पता नहीं चले। एला फेर ढांक दे हन, अब फेर 5 मिनट बाद एला ओपन करना है, है कि नहीं? तब तक हमर साथ बने रहा। 4.25 मिनट बाद हमन फेर वापस आ गए हन। देखथन का हाल चाल है, एकदम दमदार हाल चाल है, है ना? देखा, हल्का सा चिपके के चालू होत रहिस हे संगवारी। त करना कुछ नहीं है, छारा का पानी ले छींट दिया है ऊपर में। छारा का जानथन का? छारा का हमर घर के दई बहिनी मन जो है, सुत बिहान ले 4-5 बजे ले उठ के अंगना में जो पानी छिड़कथे ना, तेला का कथे? छारा। बस गोबर पानी में छींटथे नहीं जी, तेला का कथे? छारा कथे। और साग ला खोदथे, तेला कथे झारा। सुत बिहान ले दई बहिनी मन हमर गोबर पानी छींटथे, तेला कथे छारा। त एमे जो है हल्का से पानी छिड़क देथन हमन। ए दे, एमे हल्का से हमन पानी उड़ेल देन ना। चिपके झन कथे संगवारी हो, चिपके झन कथे बस। तो तरी में हमन झटकन नहीं देवन, है कि नहीं? ऊपर में हमन मढ़न नहीं देवन, तरी में हमन चिपकन नहीं देवन, ऊपर में हमन मढ़न नहीं देवन। ऐसे ढांक देना फेर से। अब एमे कुछू करे बर नहीं संगवारी हो, चुपचाप 5 मिनट बाद आप उतार लिहा अउ झारा में माली माली हेर के साग ला अपन के घर परिवार में बांट के सुग्घर मंजा के खाहा। एकदम शानदार टेस्ट ही, दू मत के बात नहीं है, मैं मोबाइल के कसम खा के कहत हूँ, है कि नहीं? यदि लबारी मारत हों, झूठ बोलत हों, कभू कभू मैं झूठ बोलत हों, लबारी नहीं मारों, त ये अभिच्चे ये वीडियो हा जो है डिलीट हो जाही। लेकिन ऐसने हो नहीं सके, काबर मैं सित्तो कहत हूँ। अतना रेसिपी बनाए हन संगवारी हो, लेकिन आप मन देखथा जरूर, सब्सक्राइब नहीं करा संगवारी हो। तो जतकी आदमी देखथो, ओतकी आदमी सब्सक्राइब करो, घलो करो, है कि नहीं? देखा संगवारी हो, का होही कि आप मन सब्सक्राइब करिहा, अपन संगी साथी मन ला भी किहा, दोस्ती यारी मन ला बताहा, ओहू मन जानही साग भाजी रांधे ला, है कि नहीं? त आप मन जरूर सब्सक्राइब करा और हमार चैनल ला आगे बढ़ावा। हमन आपकी सेवा में तत्पर रहबो हमेशा, है कि नहीं? अब बीच बीच में इसने आप मन ला जो है आनी बानी की भाजी ला रांधे कूटे में सिखात रहबो। तो बने रहा हमार संग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब यहाँ तैयार हो गए संगवारी हो, अभी कुछ करे बर नहीं है, मस्त एला परोस देना है। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, जय जोहार।